हम गायक जितेंद्र यादव जीतू आप लोग से हाथ जोड़ के एक हमार निवेदन बा 2022 के चुनाव में भैया के सीएम बनावे के बा, अपने उत्तर प्रदेश के विकास करावे के बा। रउआ लोग से यह हमार हाथ जोड़िया बा आ कहे के बा का भूलैया जन भैया लोगन, भूलैया जन भैया लोगन साइकिल निशान हो, भूलैया जन भैया लोगन। आप लोग से यह हमार निवेदन बा और का साइकिल निशानवा पर बटन दबैया भैया, सीएम अखिलेश जी के 22 में बनैया भैया। साइकिल निशानवा पर बटन दबैया भैया, सीएम अखिलेश जी के 22 में बनैया भैया। जीती है अखिलेश पूरा, जीती है अखिलेश पूरा, होई अरमान हो, भूलैया जन भैया लोगन साइकिल निशान हो, भूलैया जन भैया लोगन। आवे वाला समय में आप लोग साइकिल के बटन दबावल जाई, अखिलेश यादव के जीतावल जाई। यह आप लोग से हमार गुजारिश बा और का कहे के बा आई समाजवाद दूर हो गरीबी भैया, भैया अखिलेश हमें सबके करीबी भैया। आई समाजवाद दूर हो गरीबी भैया, भैया अखिलेश हमें सबके करीबी भैया। हवा अखिलेश, हवा अखिलेश पर देश के शान हो, भूलैया जन भैया लोगन साइकिल निशान हो, भूलैया जन भैया लोगन। यदि अखिलेश भैया 2022 में आ जाई हैं तो हमनी के गरीबी दूर हो जाई, हाई आम जनता के गरीबी दूर हो जाई। आप लोग से हम अपील हमारे करतानी कि आवे वाला 2022 में आप लोग भुलाई ना, बूथ पर जाके साइकिल निशान पर बटन दबावल जाई, अखिलेश भैया के जीतावल जाई। और कहे के बाका होखे ना पावे कवनो केहू से चूक भैया, कौनो गलती कौनो चूक मत करी हा भैया लोग। आप लोग से ई गायक जितुआ निवेदन करता कहता का होखे ना पावे कवनो केहू से चूक भैया, नाही त 5 साल उठैबा फिर दुख भैया। दुख उठावे के पड़ी, होखे ना पा
कवनो के हुसे चूक भैया ना तो 5 साल फिर उठावे पड़ी दुख भैया। कहे जी तू आजा साथे, कहे जी तू आजा साथे, हिंदू मुसलमान हो भूलैया जना भैया लोगन, साइकिल निशान हो भूलैया जना भैया लोगन, साइकिल निशान हो भूलैया जना भैया लोगन, भैया लोगन साइकिल निशान हो भूलैया जना भैया लोगन, साइकिल निशान हो भूलैया जना भैया लोगन। चाची चाचा भैया भौजी सबसे हमारे कही निवेदन बा कि आप लोग आने वाला समय में साइकिल के बटन दबावल जाई, अखिलेश भैया के जितावल जाई।